सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अयोध्या में राम मंदिर के शिलान्यास लेल 3 आउ 5 अगस्त के तारीख तय करल गेल हे। प्रधानमंत्री अपन सुविधा मोताबिक शिलान्यास करतन। ई दुनिया के तीसरा बड़गर मंदिर होय। रक्षा मंत्री राजनाथ सिंह अमरनाथ गुफा में कैलन बाबा बर्फानी के दर्शन। देश में कोरोना मरीज के संख्या 10,76,220 तक पहुंच गेलक। अबले 26,824 आदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, वहीं 6,77,401 आदमी कोरोना के मात भी देलका है। अपन बिहार में भी कोरोना मरीज के संख्या तेजी से बढ़ रहा है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 24,967 तक पहुंच गया। अबले 177 आदमी के मौत होलक हे त 15,571 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अब निजी अस्पताल में भी होए कोरोना के इलाज। देश में 15,000 कोरोना योद्धा कोरोना पॉजिटिव पावल गेलन है, जेकरा में 5,000 स्वास्थ्य कर्मी भी शामिल हथन। राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत कहलन पायलट अब भी वापिस आ सका था। मायावती राजस्थान में राष्ट्रपति शासन लगावे के मांग कैलका है। बिहार विधानसभा चुनाव में प्रत्याशी सभे कर सका था ऑनलाइन नामांकन, ऐसा सोच रहा है चुनाव आयोग। मणिपुर के एडीजीपी कानून व्यवस्था अरविंद कुमार अपन सर्विस रिवॉल्वर से खुद गोली मार लेलन। धनरुआ पटना के दृष्टिबाधित राजेश सिंह बनलन बोकारो के उपायुक्त। काजीरंगा पार्क आसाम में बाढ़ से अगले 96 जनावर के मौत हो गए है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,42,78,824 तक पहुंच गया। अगले 6,01,260 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 85,30,362 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अमेरिका में कच्चा तेल के भंडारण करत भारत। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप अपन देश में मास्क जरूरी लगावे के आदेश न देता। खैबर पख्तूनख्वा में 200 बच्छर पुरान मिलल गौतम बुद्ध के प्रतिमा के पाकिस्तानी सभे हथौड़ा मार मार के तोड़ दिलक। नेपाली संत समाज भी नेपाली प्रधानमंत्री ओली के विरोध कैलका है। इंडो नेपाल बॉर्डर पर नेपाली सभे सीता गुफा भी पिलर तोड़ दिलक। गया जी में कोरोना के होल है विस्फोट, 220 लोग के रिपोर्ट पॉजिटिव। पटना गया रेल खंड पर पोटेही स्टेशन भी धरहरा गांव के पास जन शताब्दी एक्सप्रेस से टकरायल एगो कार, जकरा में 3 आदमी के मौत हो गया। अगला बच्छर जून में आईआईएम के खाली करे पड़त मगध विश्वविद्यालय वाला भवन। सीता कुंड के रामायण सर्किट से जोड़े के मांग गयावासी सभे उठैलका है। अब आप कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका में सॉलिडेरिटी कप के तहत 36 ओवर के मैच 3 गो टीम एक साथे खेलना। ईगल्स जीतल गोल्ड। इंग्लैंड और वेस्ट इंडीज के बीच खेले जाए वाला दूसरका टेस्ट के पहिलका सत्र बारिश के भेंट चढ़ गया। और जहां तक मौसम के सवाल है, यानी मानसून सुस्त पड़ गया है। गया जी में 14 तारीख के बाद पानी न बरसल है, जगह चलते यहाँ के पारा 36 डिग्री के पार पहुंच गया है। बाकी मौसम विभाग चेतलका है कि 19 से 21 जुलाई के बीच पश्चिम बंगाल, असम, अरुणाचल में भारी बारिश हो सके है। ये तीनों जगह रेड अलर्ट घोषित कर दिया है। और चले चले अपने सभे से निहोरा, लॉकडाउन के सख्ती से पालन करते, बिना काम के बाहर न निकलते, बाहर निकलते मास्क लगा के निकलते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घरे अला पर साबुन से हाथ धोते, काहे कि जानकारी है कोरोना के बचाव है। और चले चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।